ए टूरा मन रे दिखत नहीं, आज विमल खाए तक बनी है साले मन। चल, चल, चल। आ गए। हाँ बे। बैठ, बैठ। लग्जरी सोफा है रे भाई। अरे, गाँव कोन ह गड़ा से नहीं पोर। अबे, आई। एक बात पूछंव। कुछ नहीं यार। नाराज थोड़ी होबे? ना, कुछ ना। बड़ दिन होगे पिकनिक विकनिक नहीं गए हन, त पिकनिक विकनिक नहीं जात हन? पिकनिक? अरे यार, मोर करा तो पैसा नहीं है। घरे, पीछे पैसा नहीं? एतेक अमीर आदमी नहीं बोल, एतेक कन जमीन जायदाद हे, तभो ले पैसा नहीं है। अरे, मोर बाबू हर चिट्टा है, देवाई नहीं पैसा अब जाने। एक काम कर, हाँ। एक घाव कोशिश कर, मांग के देख। ये धर मोबाइल, मोबाइल दे। फोन लगाते हैं तोर बाबू ला। धर। जात रही? जा, जा। हेलो, हाँ, कौन? अग मैं आंव गा बाबू, समारू। हाँ, तैं हरस समारू। हाँ बेटा, बता का काम हे? अग बाबू, मोला कुछ पैसा के जरूरत रहिस गा। अई, पैसा के जरूरत हे? त कतक जरूरत हे? एको 10 रुपया लेबे? ज्यादा नहीं, एको 500 दे दे रहते तो बन जाए रहतीस। अई, 500 रुपया? हमन बाप पुरखा म 500 रुपया नहीं देखे ने, सारा 500 मांग। त का करबे रे 500 रुपया के? अग बाबू, वही बता नहीं रहेन तोला गा, पिकनिक जाबो कके, ओकरे पैसा मांगत रहेन, एको 500 दे दे रहते त जा रहते संगी मन संग। पिकनिक त देख ले, आई। दारू का दिन, दारू, दारू। आई, दारू? हाँ, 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 दारू पी है, ओकरे पे पैसा लेत है। साले तैं आ घर तोला बतात, पिकनिक जाबे नहीं पोर, बड़ा आस पिकनिक जवैया, आते हैं। ए तो देखे, तोला कहत रहेन दारू गोठ झन निकालबे रे कके, माने नहीं, हम नहीं देंव कहत बाबू पैसा। तब कैसे करबो रे? अउ कैसे करबे? हाँ बे, एक चीज में मोला पैसा मिल सकत हे। का चीज बा? मोर माँ ला बलाहां ता। तोर माँ ला बुलाबे? हाँ। त वो का करी? वो पैसा दी, लेकिन उहू साझी राखे बर लागही। लेने यार, पैसा दी त साझी राख लेबो। हाँ। हाँ, ले ता। एक काम कर। हाँ। तैं तोर माँ मन ला बुला के आ। हाँ। हमन जात हन कराही वो लेहे बर पिकनिक बर। ले जा जल्दी जा। चल बे, तैं चल। बकवास नहीं बैठे हैं। अबे, ए, तोर माँ ला आथे। हाँ, आथे नहीं यार, वो गोबर थोपत कहत हे, आथे। गोबर थोपत हे? अउ पैसा वैसा ला? वो लेके आथे ना। हाँ, हाँ, लेके आथे। मस्त जगह है यार, इधर, हाँ। है? मस्त जगह है, इधर, इधर बनाबो। इधर बनाबो? हाँ। हाँ, रख, रख, रख सामान ला, रख, हाँ, रख, रख। रख सब। अब सुन, एती सुन, एक काम कर। हाँ। एक झी देखा बता, एक झी लकड़ी ले जावा अउ एक झी ककड़ी ले, मतलब ईंटा ले जावा। हाँ। ठीक है, अउ तुमन जावा, लेके का करबे हो? मैं हा? हाँ। मैं हा, तोर माल मन ला गोरा थोड़े रे, ओमन आ जित, कहाँ मेर जाई बता? मोर माल मैं गोरू, तैं जा लकड़ी ले। अरे देख, भाई हन दूनों कोई। हाँ। तोर अम्मा मतलब मोर अम्मा, तोर बाबू मतलब मोर बाबू। हाँ। हो गे, त उसने तोर माल मतलब मोर माल। जाने, तेकरे कहा तो जा, ए, ना, ना, मोर माल मोरेच माल ए। जा, जा, तैं ककरी मतलब, ए, ईंटा लेके आबे, जा, जल्दी जा। हाँ। जा भाग। ये कर हावय। कति कति ला, कहाँ ए मन के इरादा ठीक नहीं लगत मन। कहाँ मर गए निपोर, एतना में एक साइड बाहिरो बैठ जा रहे थे, पूरा क्लियर हो जा रहे थे। अरे, तैं कोन हस? है? तैं कोन हस? तैं कोन हस ता? अरे, मैं तो पिकनिक में आया हूँ। पिकनिक में आया है? हाँ। तो तैं का करे आ गए पिकनिक में? मैं, ओमकार तो मोर माल है। ओमकार तो माल है? ता? ए, तो वही है तू, हाँ? ता? आज भौजी दिया, मतलब कि बढ़िया कहत हो। हाँ। हाँ, ले बैठा। कौन है? मैं, हाँ, ओमकार के संगी, मैं तो ये लीडर हूँ पिकनिक के, कह देवा। अच्छा। ओमन आते सो एक झी ईंटा ले गए, एक झी लकड़ी। आत होई जल्दी। हाँ जी, इतने दूर बुलाया तो कछु का साग रांधे है? का साग कैसे कह रही समारू है? पटवा भाजी अउ दार। ए, पटवा भाजी, ओही में हमन खाबो, बने कछु कुकरी भी, ए, कुकरी, का है कुकरी? ए, तू कैसे आन तान गोठियाथस जी? कुकुर बिलई रांधा कथा। बने कहेल सीख ले, बक नहीं फूटा तो कुकरी उकरी कहेला। अरे थोड़ा अटक गए ना। हाँ, तो कहाँ मर गई हूँ मन ए, नहीं ले आए। ए, दे, दे। मोर माल आगे रे। ए, ए, अरे ध्यान ना रे, मार डार में काय रे, अबे कैसा ही चढ़ जातस नहीं बोल। बड़ दिन के बाद मिले है ना, तेकर ले। अरे कि आज चूल्हा उल्हा बनाए लगी। अब वो टूरा कहाँ है, लकड़ी वाला है? दे पार के टूरा तो मस्त दिखत, मोर बस सेटिंग वेटिंग करवा देते का। अबे, ए, ए, सुन। हाँ। दे पार के कोन है? कबू देखे सारी है। सारी है? हाँ। मस्त दिखत ए, दे ले यार, मैं लकड़ी। नहीं? देखे देती थी भाई। कि ओमकार के माल है, देख तो चीन ले बने। हाँ बे, हाथ में पुराना माल है। पुराना माल है? हाँ। ए, कैसे कथस तैं रे? अरे, तो एक पूछ ले। अरे, तैं? माल है रे। डर, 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 अरे।